कामांकोड महत्वाची येता वर्साच्या वर्सा लहाना तोची वडा म्हातारी पासून जोडा कोचेन वतात त्या दिसा सगळो कोशेन बरो थोडो लोक फुडें सरोन राची वेतात मिसा मीस बाजादोस गाडी कोशेन बोतोस दोडी कोशेन बरोन पावतात आजाद मुडोन इट्स अ मॅरी क्रिसमस लेट्स dance, let's dance, let's dance. Everyone so happy. The air is filled with romance. Christmasaची खुशाल काय सगळ्याच्या काळजांनी आसूंक जाय जावं मुस्लीम तो हिंदू सीख पुर्याल तो सिद्धू देवाची रोसना आमचो एकूच पाय आखो संसार कोशेन भरला जेजूचो चोलोम परगटला क्रिस्तांव भावार्थी मनशांनी जेजू क्रिस्त संवसारांत आयलो मुच्या मोदेकूय तो रायलो 33 वर्सां जाली ताणी तुमच्या किली ताळ्याची कोण काळजां घेतली आमची जिकोन शिकोई आपल्या कोरण्यांनी हे आतांची शिकोण नासतना तें व्हडपण संवसारांत चोडोत येवासात आमी नातालांच्या सोमुयार आमचो भावाक गोड करुया नातालांची खुशालकाय आमच्या काळजांत धरून वारोया ह्या संवसाराचें व्हडपण कितल्या जावन आसा एकटिशेपण बारीक नदर मारून पडे देवान दिल्या तांकां दोळे तितल्या संवसार जावन आसा सोबोन देवाचो पूत मनीस जावन मनशा मोदें रावून संवसाराक काडली खुशालकाय तो जोलूंक मिलाग्रीचो कित्याक पूत तो देवाचो भावार्थान सोत मानूंक जाय